वेरी वार्म वेलकम। मैं हूं कामरान शाहिद। आप फ्रंट लाइन कामरान के ऊपर अपने ट्वीट से हमें आगाह कर सकते हैं प्रोग्राम के मुतालिक फीडबैक। पाकिस्तान की सियासत में तो इस वक्त चेयरमैन सेनेट की जोड़ तोड़ जारी है, लेकिन ऑब्वियसली जब तक फाटा का इलेक्शन नहीं हो जाता सीट्स का, तो ये सेनेट के चेयरमैन और डिप्टी चेयरमैन की इलेक्शन का सवाल ही पैदा नहीं होता। लेकिन पीपल्स पार्टी और नून लीग जो है वो अपनी अपनी जगह पर अपने अपने तय उम्मीदवार लाने की कोशिश कर रही है। मुस्लिम लीग नून की कोशिश है कि बलूचिस्तान से किसी उम्मीदवार को लाया जाए और पूरी वाइड रेंज आबो हवा कायम की जाए उसको जितवाने के लिए, ताकि छोटे सूबे की रिप्रेजेंटेशन भी हो जाए और उनको जीतने में भी आसानी हो। क्योंकि पाकिस्तान पीपल्स पार्टी जो है वो मुख्तलिफ लोगों के लिए, जिनमें रजा रबानी साहब और रहमान मलिक इनके नाम आए, उनके लिए कन्विंसिंग कर रही है। अब आप इंपॉर्टेंट सवाल व्यूज ये होगा इस सारे एपिसोड के अंदर कि जो छोटी तादाद में जिन लोगों ने इलेक्शन जीता है सेनेट का, जैसे PMLQ है या इवन MQM है, इनकी अहमियत इतनी बढ़ जाएगी अभी इलेक्शन के अंदर, ये सेनेट के चेयरमैन का इलेक्शन होना है, कि पीपल्स पार्टी वाले अपने सारे नजरियात और मुखालफत भुलाकर PMLQ और MQM के साथ बैठने को तैयार हो जाएंगे। और दूसरा हुक्मरान नून लीग जो है वो भी अपने तमाम इल्जामात और मुखालफत भुलाकर MQM और PMLQ के साथ, ये ऐन मुमकिन है कि उनके साथ एक अलायंस करके चेयरमैन सेनेट के लिए अपना उम्मीदवार लाने की कोशिश करे। तो सारी पॉलिटिक्स जो है वो नजरियात से चेयरमैन सेनेट की तैनाती तक महदूद होकर रह जाएगी। ये बात आज करेंगे आज के प्रोग्राम में। लेकिन साथ साथ पाकिस्तान क्रिकेट टीम ने एक बड़ा अच्छा स्टार्ट लिया। पाकिस्तान के क्वार्टर फाइनल में जाने के चांसेस जो हैं बड़े ब्राइट हो गए जब सरफराज जो है वो ओपनर के तौर पर आए और उन्होंने साउथ अफ्रीका की ऐसी तैसी कर दी। इसके अलावा उन्होंने एज अ विकेट कीपर भी जो है वर्ल्ड रिकॉर्ड जो है बराबर किया, 6 कैचेस पकड़ने का वर्ल्ड कप का। और हम तो ये समझे थे कि जब ये सब कुछ होगा तो पाकिस्तान क्रिकेट बोर्ड की मैनेजमेंट जो है वो भी इसको ओन करेगी, लेकिन इसके बिल्कुल बरक्स हुआ। नजम सेठी साहब वैसे तो ये कहते हैं, बड़े काबिल एहतराम है, वैसे तो ये कहते हैं कि खिलाड़ियों का मोराल बुलंद करना चाहिए, लेकिन उन्होंने कल जो है वो सरफराज साहब की विक्ट्री को ये कहकर रद्द कर दिया कि वो उनको मुस्तरद खिलाड़ी नहीं समझते। इस तरह वकार यूनुस साहब ने जब मीडिया के सामने बैठे, इंटरनेशनल मीडिया के सामने, तो सरफराज के सवाल के ऊपर कि उसको ओपनर क्यों नहीं खिलाया गया पाकिस्तान क्रिकेट टीम में, वो मीडिया से उलझ पड़े, उनको स्टूपिड कह दिया। मैं आपको ब्रीफली थोड़ा सा सुनवाऊंगा पाकिस्तान की टीम मैनेजमेंट क्या ज़हन रखती है अपने ही खिलाड़ियों के बारे में जो इस वक्त खेल रहे हैं पाकिस्तान के लिए मुल्क से बाहर। कितना हौसला अफजा टीम मैनेजमेंट के रिमार्क्स हैं और उनका एटीट्यूड है, उसको वापस आएंगे प्रोग्राम। पहले वकार यूनुस साहब जो हेड सिलेक्टर भी है और कोच भी है बॉलिंग के, उनकी बात सुनते हैं सरफराज साहब की सिलेक्शन को लेकर। किस चीज को सियासी रंग दे? सियासी रंग आप दे रहे हैं अभी जो कह के, कोई ऐसी बात नहीं है, कोई सियासी रंग नहीं। मैंने जैसे कहा कि 15 लड़के हैं और 15 में से बेस्ट खेलेंगे और बेस्ट खेले हैं। और ये कहना कि मैं गलती तस्लीम कर रहा हूँ, गलती कौन सी, किस किस्म की गलती? नासिर जमशेद प्लेयर नहीं आए हुए थे या वो टीम के साथ नहीं थे। और सरफराज बकानी बताइएगा, कुछ इस तरह की भी खबरें हैं कि आपकी सरफराज के साथ कोई झड़प हुई थी, इस वजह से उनको नहीं खिलाया। मेरा ख्याल है प्रेस कॉन्फ्रेंस खत्म करने का टाइम आ गया क्योंकि आपके स्टूपिड सवालों का मेरे पास तो कोई जवाब नहीं है। राइट जी, वकार यूनुस साहब जो है उनकी बॉडी लैंग्वेज जो है उसको बहुत तनकीद का निशाना बनाया। पाकिस्तान के सहाफी जो है उन्होंने इस पे कॉलम्स लिखे कि उनको सहाफियों से जो है बात करने की तमीज नहीं है। और ये इशू इसलिए बहुत बड़ा था कि सरफराज साहब की परफॉर्मेंस को अंडरमाइन वकार यूनुस साहब भी करते आ रहे थे और उनको बजाय इसके कि लोग ये कह रहे हैं नाकदीन के एक्सेप्ट करने के कि सरफराज को पहले ना खिलाना गलती था, वो उसके ऊपर एक इस तरह का स्टैंड ले रहे थे जो किसी भी लिहाज से जस्टिफाइड नहीं था। नजम सेठी साहब ने जो सबसे हेड है, उन्होंने क्या कहा इस बारे में कल सुनते हैं। सरफराज 2 वार्म अप गेम्स में खेले थे न्यूजीलैंड में और दोनों में कामयाब नहीं रहे एज एन ओपनर। तो ये एक मौकफ था कि 2 विकेट कीपर बैट्समैन नहीं होने चाहिए, 1 विकेट कीपर बैट्समैन होना चाहिए और 1 फुल फ्लेज बैट्समैन होना चाहिए। इसीलिए मेरा ख्याल है उन्होंने उमर अकबल को एज ए विकेट कीपर बैट्समैन खिलाया और नासिर जमशेद को एज ए स्पेशलिस्ट बैट्समैन खिलाया। मगर नासिर जमशेद फेल हो गए और जब वो फेल हुए तो उनको जाहिर है फिर एक ही पीछे बंदा था जो कि सरफराज था। और मैं समझता हूँ देर आया दुरुस्त आया और सरफराज में बहुत टैलेंट है, स्पेशलिस्ट बैट्समैन तो नहीं है मगर फॉर्म में है। जब बंदा को फॉर्म में हो तो फिर उसे चाहिए। राइट, सरफराज नवाज साहब, अभी आप सुन रहे थे नजम सेठी साहब की बात भी और वकार यूनुस साहब की बात भी। सरफराज साहब को खिलाना जो है ये कोई पॉलिटिकल इश्यू बन गया, इसमें कोई शहर इन्वॉल्व हो गए, कराची लाहौर का मसला हो गया, व्हाट इज द इश्यू? नहीं, ये देखें, उसको उमर अकमल को खिला रहे थे और उसके बाद नासिर जमशेद को खास तौर पर इन्होंने बुलाया था और ये नहीं चाहते थे कि सरफराज अहमद को खिलाया जाए। और उसमें ये देखें कि बार बार चेयरमैन जो शहरयार साहब हैं उन्होंने भी कहा, पूरी कौम ने चीखें मारी इसको खिलाओ, लेकिन आखिरी जो मुझे इतलात मिली हैं
کہ وقار یونس واز ناٹ ہیپی کہ وہ ساؤتھ افریقہ کے خلاف ٹیم میں آئے اور مصباح کچھ مانا تھا، اور اس کے بعد پھر مینیجر نے پریشر ڈالا. مینیجر کو ہائی اپس کا یہاں سے پریشر گیا ہوا تھا کہ وہ پوری قوم چیخ رہی ہے سرفراز کو ٹیم میں ڈال لو، تو اس کو پھر ٹیم میں ڈالا ہے. تو اس کے بعد آپ دیکھیں رزلٹ، نجم سیٹھی نے آج تک نہیں کہا کہ سرفراز کو ٹیم میں ڈالیں، صرف شہریار صاحب کہتے رہے ہیں. اور اس کے بعد جو پریس کانفرنس ہوئی ہے، میرا خیال ہے کہ آپ کا کوچ ہے وقار یونس، ہی واز ناٹ ہیپی کہ اس نے پرفارمنس کی ہے. اور اس طرح کی پرفارمنس میچ وننگ ایک ایسی ٹیم کے خلاف جس نے اس سے پہلے 2 میچوں میں 400 رنز کیے ہیں، اور پھر مین آف دا میچ، اس کے بعد پھر. سرفراز صاحب ایک بات بتائیے کہ یہ پاکستان ٹیم کی سلیکشن کون کرتا ہے؟ مطلب وقار یونس صاحب کر رہے ہیں، مومن خان صاحب نے کر کے بھیجیے، کیپٹن کر رہا ہے نجم سیٹھی صاحب کر رہے ہیں، شہریار صاحب کر رہے ہیں، کر کون رہا ہے بیسکلی؟ نہیں دیکھیں، موئن نے تو 15 سلیکٹ کر کے بھیج دی ہیں. اس کے بعد اب وقار یونس وہاں ساری چیزیں کر رہا ہے. وہ کہتا ہے میں آل ان آل ہوں، میں ہی سارا کچھ کروں گا. مصباح تھوڑا کمزور آدمی ہے، وہ خاموش ہو جاتا ہے. لیکن مینیجر از دی ہیڈ آف دی سلیکشن ناؤ، اور مینیجر نے تو اس کو لکھ کے ایک ٹیم دے دی کہ جا کے اندر جب ٹاس کرو گے وقار یونس کو پتہ نہ چلے، اور مصباح یہ ٹیم میں نے بنائی ہے، یہ آپ دے دینا. تو اس طرح بعد میں وقار یونس کو پتہ چلا ہے کہ سرفراز کا نام آ گیا بیچ میں، جو ٹیمیں ایکسچینج ہوتی ہیں. اس کے بعد اس کی پرفارمنس، اس کا پھر بند ہو گیا منہ بولنا. یہ اس طرح کی تو حرکتیں ہو رہی ہیں. رائٹ. ناجی صاحب ہمارے ساتھ ہیں. ایک دو میں سوال کرنا چاہتا ہوں جی پوری قوم کے سامنے، کہ میں یہ نجم سیٹھی صاحب سے پوچھنا چاہتا ہوں کہ جب انڈیا پاکستان کا میچ ورلڈ کپ کا تھا تو ایک دن پہلے یہ انڈیا کیا لینے چلا گیا؟ مہیش نامی بک میکر کے پاس جا کے کچھ دن گزارے ہیں. اس کا یہ جواب دے کہ وہاں یہ کرنے کیا گیا ہے جب پاکستان انڈیا کا میچ تھا. اوکے. اور بک میکر کے پاس ٹھہرا جا کے وہاں. یہ آپ کا سوال آ گیا جی. سعید اجمل صاحب نے ہمیں جوائن کیا ہے کوئکلی. سعید اجمل صاحب، آپ کو میری آواز آ رہی ہے؟ جی کیسے ہیں گورنر بھائی؟ میں بالکل فائن جی. وعلیکم السلام. مجھے صحیح بتا دیجیے کہ پاکستان کرکٹ ٹیم کو سلیکٹ کون کرتا ہے؟ کیونکہ ابھی ہم جب سرفراز صاحب کی سلیکشن کو لے کر ہم نے دیکھا ہے تو وقار یونس صاحب، نجم سیٹھی صاحب، چیئرمین شہریار صاحب، اس کے بعد پھر موئن خان بھی چیف سلیکٹر ہے، کپتان مصباح الحق. آپ لوگوں کو سلیکٹ کون کرتا ہے؟ ذرا یہ تو ریئلٹی بتائیے کہ آپ کون گراؤنڈ پہ کون سلیکٹ کر رہا ہوتا ہے آپ کو جب ایک دو ٹیم چلی جاتی ہے؟ وہ یہ جب وہاں پہ ٹیم چلی جاتی ہے تو وہاں پہ مینیجر ہوتا ہے، کوچ ہوتا ہے، کیپٹن ہوتا ہے، اور یہاں پہ چیئرمین ہوتا ہے. 4 یہ ممبر ہوتے ہیں جو سلیکٹ کرتے ہیں ٹیم کو. چیف سلیکٹر بھی ساتھ ہوتا ہے. اچھا، تو اجمل صاحب یہ بتا دیجیے کہ کیپٹن کی کتنی سے ہوتی ہے اس میں سلیکشن میں؟ یہ کیپٹن کی مرضی سے آلموسٹ کیپٹن کی مرضی بھی اس میں شامل ہوتی ہے، اور کوئی ایسا نہیں کہ بغیر کیپٹن کے ٹیم بنا دیا. مگر سم ٹائم یہ ہوتا ہے کہ پریشر زیادہ ہوتا ہے اور کیپٹن کی کبھی کبھی نہیں بھی مانتے. جی. اچھا، سرفراز کو لے کر جو کنٹروورسی پاکستان کے میڈیا میں آئی، آپ کے خیال میں یہ جسٹیفائڈ ہے کہ سرفراز کو لیا جائے نہ لیا جائے؟ اس میں کوئی ٹیم مینجمنٹ کا رول ہوتا ہے؟ آپ بھی سرفراز کے ساتھ کھیلے ہوئے ہیں، وہ آپ کے ساتھ کھیلے ہوئے ہیں، مطلب وہ اچھے پلیئر ہیں یا اچھے پلیئر نہیں ہیں؟ آپ کا اپنا تجزیہ کیا ہے اپنے کولیگ کے بارے میں؟ دیکھیں، وہ ایک اچھا بچہ ہے، اور سرفراز مجھے نہیں لگتا کوئی ایسی اس نے کبھی کسی سے کوچ سے یا کسی کیپٹن سے کوئی ایسی بات کی جب کسی بھی پلیئر سے کی ہوگی. مجھے نہیں لگ رہا اس میں، کیونکہ وہ بہت اچھا بندہ ہے اور پلیئر بھی اچھا ہے. اور ساتھ میں مجھے نہیں لگتا کہ اس میں کوئی اتنی ہمت بھی ہے کہ کسی سینئر کو اور پاکستان کا لیجنڈ ہے اس کو ایسی بات کر سکے. تو وقار یونس اور سرفراز صاحب کو لے کے اتنا جھگڑا کی خبریں کیوں آتی ہے کہ آپس میں ان کا اتنا تنازع ہے کہ وقار یونس صاحب چاہتے نہیں مبینہ طور پر کہ سرفراز پاکستان ماننے کے؟ نہیں، کیوں نہیں چاہتے؟ ظاہر بات ہے. دیکھیں، وہ انہوں نے پہلے ناصر جمشید کو کھلایا تھا، وہ کیا پراپر یہاں سے گیا تھا ناصر جمشید کو، پراپر اس کو چانس ملا. اس کے بعد وہ نہیں کچھ کر سکا تو انہوں نے اس کو چینج کر دیا. ایسی کوئی بات نہیں ہے ویسے. اچھا جی. دھڑے بنگیا کوئی نہیں کرکٹ ٹیم ہے آپ کے خیال میں؟ کراچی، لاہور کراچی، پشاور، یہ وہ؟ میرے خیال میں ایسی کوئی بات نہیں ہے. اگر ہوتی تو ضرور سامنے آتی میڈیا کے، مگر مجھے نہیں لگتا کوئی ایسی بات ہے. اچھا، تو بس سید صاحب آخری سوال آپ سے پوچھنا چاہوں گا کہ پاکستان ٹیم کے کتنے چانسز ہیں آپ کے خیال میں آگے تک جانے کے، اور کس کے ساتھ آپ دیکھ رہے ہیں کوارٹر فائنل ہوتا ہوا؟ ابھی جو دیکھنے لگ تو ایسے رہا ہے کہ پاکستان آسٹریلیا کا میچ ہوگا. اچھا، پاکستان آسٹریلیا. اور صحیح. اگر کل پاکستان نیکسٹ آئرلینڈ سے میچ جیت جاتا ہے تو پاکستان آسٹریلیا کا کوارٹر فائنل آئے گا. اگر پاکستان ہار جاتا ہے
और नंबर 4 आता है जहाँ वेस्ट इंडीज को चांस होगा रन रेट का, अगर वो हार जाए तो पाकिस्तान के ये भी चांस है कि वो बाहर हो जाए, मगर थोड़ी से चांस है कि वेस्ट इंडीज से अच्छा रन रेट हुआ, नंबर 4 आया तो न्यूजीलैंड से पाकिस्तान का हो। अच्छा, आपके ख्याल में अगर आप क्रिकेट टीम में होते तो आप क्या चाहते हैं कि न्यूजीलैंड से मैच है ऑस्ट्रेलिया के साथ? मैं तो ये चाहता कि न्यूजीलैंड तो मेरी वर्ल्ड की इस वक्त मेरी फेवरेट टीम है वर्ल्ड कप में। अच्छा। मगर ये है कि मेरा दिल अगर होता तो मैं कहता कि पाकिस्तान का न्यूजीलैंड से होता। क्यों? वो ज्यादा टफ हरीफ है ऑस्ट्रेलिया? ऑस्ट्रेलिया टफ नहीं है, मगर पाकिस्तान का जैसे इंडिया का पाकिस्तान के ऊपर प्रेशर होता है, ऐसा ही पाकिस्तान के ऊपर ऑस्ट्रेलिया का भी थोड़ा बहुत प्रेशर है। मगर ये है कि ऑस्ट्रेलिया थोड़ी बेहतर है न्यूजीलैंड से, उनकी अपनी कंडीशन में, और मगर न्यूजीलैंड की टीम भी बहुत अच्छी है। बट मेरा है वो मैं कहता हूँ पाकिस्तान का अगर मैच न्यूजीलैंड से आया तो पाकिस्तान जीत जाएगा इंशाल्लाह। राइट। सैयद अजमल साहब, आखिरी सवाल ये कि ऑस्ट्रेलिया से प्रेशर क्या होता है आप लोगों को, उनके बॉलर्स का, उनकी फील्डिंग का, किस चीज का प्रेशर होता है आप पे? देखिए उनकी टीम जो है ना, वो एक तो जुमलेबाजी भी करती है ग्राउंड में, और दूसरा पाकिस्तान के ऊपर वो काउंटर अटैक करते हैं पाकिस्तान के आगे पड़ जाते हैं पूरे जोर शोर से। उनको पता है कि पाकिस्तान टीम को अंडर प्रेशर किया तो ये नीचे बैठ जाते हैं। नहीं, मगर इस वक्त अंडर प्रेशर कैसे, जुमलों से करते हैं कि बॉलिंग से करते हैं? दोनों से, हर चीज से करते हैं। तो आप क्या करते हैं फिर मुकाबले में? आप भी जुमलाबाजी करते होंगे, लाजिमी बात है। देखे करते जरूर है, मगर ये है कि उनकी टीम को उनकी कंडीशन में, ऑस्ट्रेलियन कंडीशन में उनको हराना बड़ा मुश्किल हो जाता है। जो भी टीम जाती है उसको हराते हैं वो। चलो जी, लीडरशिप तो यही है कि मुखालिफी कंडीशन में जाकर उसको हराया जाए। बहुत शुक्रिया सैयद अजमल साहब। नजीर नाजी साहब, आपका कॉलम में पढ़ रहा था स्टूपिड, तो आपने तो वकार यूनुस की दहिया बखेर दी सर, क्या हो गया उसने? जी नाजी साहब, उन्होंने मीडिया की धज्जियां बखेर दी जी, जिस तरह से उन्होंने, आपने अगर मेरा ख्याल है आप फुटेज किसी तरह से कहें। जी मैंने वो चलाई है, अभी चला दी मैंने वो वकार यूनुस की। हाँ जी बिल्कुल। एक चीज आप नोट की होगी बातों के अलावा कि उसके चेहरे पे जो एक सफेद मातम बिछी हुई थी ना, अच्छा, उससे साफ जाहिर हो रहा था कि वो उसको बड़ा दुख है कि सरफराज खेला और पाकिस्तान जीत गया। पाकिस्तान जीत गया। अच्छा, लेकिन कुछ इज्जत होती है ना बहुत लोगों की, कुछ ज्यादा ही। लेकिन नाजी साहब, आपके ख्याल में वकार यूनुस साहब का क्या झगड़ा हो सकता है? वो भी मैंने भी सैयद अजमल साहब से पूछा है, उनको भी इस बारे में नहीं कि कुछ लोग बिला वजह पॉइंट ऑफ प्रेस्टीज बना देते हैं कुछ बातों को। अच्छा, तो वो उसका ख्याल ये था कि ये, और उसने कहा भी, कल टीवी में भी कहा परसों, उसने कहा जी कि ये जो है इसके ठहर जाए, लाइट नहीं है। सही नहीं, बस आ रही। सर आपकी आवाज आ रही है नाजी साहब? जी हाँ जी, बस ये लाइट भी आ गई। अच्छा, मैं आपको आपकी आवाज आ रही है वैसे? जी हाँ, लाइट तो पाकिस्तान में कभी भी आ जाती है जी। उससे अजीब आदमी का ख्याल ये था जी कि ये अगर मैं इसको ओपनर भेजूंगा तो इसका कैरियर तबाह हो जाएगा, ये खेल नहीं पाएगा। हाँ जी, यही था उनका। और विकेट कीपर अभी ये है नहीं। सही। तो वो उस जिद में बैठा हुआ था। अच्छा, अब बाहर से प्रेशर आया, जब चेयरमैन ने भी कहा, मीडिया ने भी कहा, पब्लिक ने भी कहा, तो टीम में तो शामिल करना पड़ा। वो भी आखिर तक जो सरफराज नवाज जब बता रहे थे कि जी वो ये आखिर तक फिर भी अड़ा हुआ था कि नहीं, इसको नहीं लेना। लेकिन जब कैप्टन और वो मोइन खान वगैरह वो आ गए और ऊपर से चेयरमैन भी कह चुके थे, तो इसने बादल हादसा शामिल किया और इसने इसको इज्जत का सवाल बना लिया। हेलो जी आवाज आ रही है राज साहब की? आवाज आ रही है। तो इसका दूसरे बेवकूफ लोगों की तरह ख्याल था कि ये सारे झूठे साबित हो जाएंगे और ये लड़का नालायक नहीं लगा। मैं बीच में फिर कहूंगा कि ऐसा देखा नहीं था। सही है, उसका उलट हो गया। ये तो बड़ी लिमिटेड अप्रोच है। नाई साहब, आपको हम अभी वीडियो लिंक पे भी ले रहे हैं, आपसे चेयरमैन सेनेट के हवाले से भी जो जोड़ तोड़ चल रहा है से बात करते हैं। नाई साहब को ले वीडियो लिंक के ऊपर मियां जावेद लतीफ साहब हमारे साथ मौजूद है जनाब, और हमारे साथ अभी ज्वाइन कर रहे हैं शिबली सरफराज साहब भी हैं, शिबली फराज साहब जो सेनेटर मुंतखब है नए पाकिस्तान तहरीक इंसाफ के। निगत और गजई साहबा भी हैं, पाकिस्तान पीपल्स पार्टी को रिप्रेजेंट कर रही हैं इधर। मियां साहब, ये मैं आऊंगा सेनेट के इलेक्शन, लेकिन एक मुख्तसर सवाल आपसे कि आपको लगता नहीं कि प्राइम मिनिस्टर साहब को इतनी मोहब्बत भी है क्रिकेट से, अगर वो ऊपर से कुछ चेंजेस लेकर आए एडमिनिस्ट्रेटिव लेवल पे हायर अप्स की, तो ये जो उनका नाम आता है बार बार कि जी वो नजम सेठी साहब ने ये कर दिया, उसने ये कर दिया, प्राइम मिनिस्टर की गिरफ्त नहीं है, टीम में जुआ हो रहा है, वो देख नहीं पा रहे, तो ये सारे इल्जाम से पाक हो जाएंगे वो? देखिए, मैं कामरान, क्योंकि वर्ल्ड कप हो रहा है, पूरी कौम के
ایک جذباتی اٹیچمنٹ ہے ٹیم کے ساتھ. ہمیں بالکل ان کو سپورٹ ٹیم کو کرنا چاہیے. ہاں یہ ضرور بات ہے کہ اگر حقیقت پسندی سے اس کا جائزہ لیا جائے تو سلیکشن کمیٹی ہو یا سینئر کھلاڑی ہو, یہ گروپنگ تو ان میں ہے, اور بدقسمتی یہ ہے کہ اس کی نظر ہو رہے ہیں, اور یہ جو رزلٹ پچھلے 2-3 میچز کے آئے ہیں یہ بھی اس کی بنیادی وجہ یہی ہے. اور جب آپ کھلے دل سے ایک میرٹ پہ لوگوں کو لے کے آئیں گے, جس کی بہتر پرفارمنس ہوگی اس کو لے کر آئیں گے, تو نتائج پھر اسی طرح آئیں گے جس طرح سرفراز نے دیا ہے. رائٹ. شبلی صاحب, آپ بھی بینگ پاکستانی کیا سجیسٹ کریں گے پاکستان میں کرکٹ کو جو ہے وہ آپ کو لگتی ہے پولیٹیسائز ہوئی؟ کیونکہ آپ لوگوں نے زیادہ اس کا جو ہے نا وہ علم بغاوت بلند کیا ہوا تھا کہ سیٹھی صاحب کو آپ نے مبینہ طور پر 35 کے ساتھ جوڑ دیا, پھر ان کو چیئرمین شپ کے ساتھ جوڑ دیا, جس سے معاملہ اور پولیٹیسائز ہو گیا جو شاید اتنا نہ ہوتا. تو آپ ابھی بھی اسی بات پہ قائم ہے کہ یہ معاملہ پولیٹیکل ہے, نجم سیٹھی صاحب کی تعیناتی اور پاکستان ٹیم کی پرفارمنس؟ دیکھیں جی, جب غیر متعلقہ لوگ جن کی اس کسی پرٹیکولر فیلڈ کے بارے میں کوئی نالج نہیں ہے, کوئی ایکسپرٹیز نہیں ہے, وہ اپنی اس طرح ڈھٹائی سے اگر وہ کامنٹری کرتے ہیں, ان کو تو چاہیے وہ صحافی ہیں اور وہ صحافت سے کام رکھیں. اور وہ اگر کوئی ٹیکنیکل بندہ یہ کہے کہ سرفراز ایک مستند کھلاڑی یا ایک اسپیشلسٹ بیٹسمین نہیں ہے, تو بات تو سمجھ میں آتی ہے. اگر سرفراز صاحب کہیں یا سہیل کہیں جو ہمارے اوپنر تھے, اور یا میاداد کہیں تو بات بنتی ہے. تو اس لیے یہ اپنا سیٹھی صاحب جیک آف آل ٹریڈز بٹ ماسٹر آف نن. تو آئی ڈونٹ تھنک کہ ان کی اس طرح کی انہوں نے کرکٹ کو میرا خیال ہے نقصان پہنچایا ہے, اور ان کے وہ صحافت ان کی فوٹے ہے, اسی میں وہ اگر رہیں تو بہتر ہوگا. رائٹ. نکت اور صاحب, آپ کا بھی کمنٹ لینا چاہ رہا ہوں تاکہ خواتین کی وائس بھی آ جائے. اگر کرکٹ آپ دیکھتی ہیں, آپ کو لگتا ہے کہ پولیٹیسائز ہوا ہے معاملہ اس وقت جو بورڈ تشکیل ہے اور اس کے زیر سرپرستی جو ٹیم چل رہی ہے مینجمنٹ؟ کامران, میں سمجھتی ہوں کہ اس وقت ہمیں کسی کے اوپر بھی کوئی تنقید یا ہمیں کسی پہ بھی کوئی اس معاملے کو پولیٹیکل لیولز پہ نہیں لے کر جانا چاہیے, کیونکہ ٹیم اس وقت ہماری جو ہے وہ گراؤنڈ میں ہے. ان کے حوصلے بلند کرنے کے لیے ہمیں ان کو داد بھی دینی چاہیے کہ وہ میچ جیتے ہیں. ہاں, تھوڑا بہت جو بھی ان کی آپس میں جو رنجشیں چل رہی ہیں, جو کچھ ہو رہا ہے, تو ان کے بڑوں کو چاہیے کہ وہ ان کو بٹھا کے اور ان کو سمجھائے کہ پاکستانیت کیا ہے اور پاکستان کے ساتھ محبت کیا ہے. کیونکہ کرکٹ ایک ایسا کھیل ہے کہ جس کے ساتھ ہر پاکستانی کا دل دھڑکتا ہے, اور وہ جب کھیل رہے ہوتے ہیں تو اس میں ہر ماں بہن بھائی کی جو ہے تو وہ دعائیں ان کے لیے ہوتی ہیں. تو اس وقت ہمیں تنقید کی بجائے اگر پازیٹیو کوئی بات ایسی, جب کرکٹ ورلڈ کپ جب ختم ہو جائے تو اس کے بعد بیٹھ کے معاملات کو سلجھانا جو ہے تو میرے خیال میں زیادہ آسان ہوگا, بجائے اس کے کہ ہم تنقید کرتے رہے. سرفراز نے بہت اچھا کھیلا, میں ان کو مبارکباد دیتی ہوں. بالکل ٹھیک ہے جی, یہ بھی آپ کا اینگل ہے. اس سے پہلے بریک میں جاؤ, سرفراز نواز صاحب, ہمیں تھوڑا پازیٹیولی دیکھنا چاہیے کہ ٹیم کے حوصلے تاکہ بلند رہیں. جی سرفراز صاحب, کیا پازیٹیو نوٹ پہ آپ بریک میں بھیجیں گے مجھے؟ جی, حوصلے تو بلند جب ہوں گے جب فیئر پلے ہو. جب یہ دیکھیں وقار یونس ہی از ناٹ ہیپی کہ پاکستان ٹیم میچ جیتی ہے. دوسرا, حوصلے بلند جب ہوں گے جب آپ فیئر اینڈ اسکوئر لوگوں کو لے کے جائیں. جب آپ نے جوا مافیا کے لوگ سارے بالی ہیں اور جن کو بار بار سزائیں ہوئی ہیں, وقار یونس ہے, اس کے بعد مشتاق احمد ہے, اس کے بعد معین خان ہے, یہ سیٹھی خود انڈیا کیا لینے گیا, اس کے اوپر ایک اخبار میں آیا ہے کہ اس نے 40 کروڑ روپے اس کو ملے ہیں جو پاکستان انڈیا سے ہارا ہے, پاکستان ویسٹ انڈیز سے ہارا ہے, 6 کروڑ روپے اس کو وہاں سے ملے ہیں. اجاز بٹ صاحب نے بیان دیا ہے کہ اس کے بعد ثبوت موجود ہیں اس معین خان اور سیٹھی کے جو جوا کھیلا ہے. یہ میں میاں نوازی صاحب سے پوچھنا چاہتا ہوں کہ میاں صاحب, آپ کے سامنے یہ ملک قیوم رپورٹ اور جسٹس سجاد یوسف رپورٹ میں واضح لکھا ہوا ہے کہ یہ جواریوں کو دور رکھیں. تو نجم سیٹھی کو میں پوچھنا چاہتا ہوں, اور میری اس کی میٹنگ بھی ہوئی ہے, میں نے اس کو سختی سے کہا تھا, منع کیا تھا کہ جواریوں کو نہ لے کے آنا. شکیل شیخ اس کا ایک چمچہ وہاں بیٹھا ہوا تھا, اس نے اظہر خان کا نام لیا کہ اظہر خان کو لے کے آؤ. میں نے کہا قادر کو لے آؤ, نیٹ اینڈ کلین پلیئر. قادر نے ٹیم ایک سلیکٹ کی تھی T20 جو ورلڈ چیمپئن بنی تھی. تو اس طرح کے آدمی لے کے آؤ, یہ پاکستان کو بدنام نہ کرو. لیکن یہ نہیں مانا. آپ کی نہیں سنے گی میاں صاحب. بریک پہ جانے پہلے
नवाज शरीफ साहब को कुछ इस बारे में डिस्कस करते हैं आप लोगों से, इस बारे में वो कह रहे हैं कि नहीं वर्ल्ड कप के बाद देखेंगे? नहीं, यकीनन जितना शोर मचा है इस सारे मामले को लेकर, देखें जो पूरी कौम देख रही है और पूरी कौम के जज्बात हैं कि हमारी टीम जीत के आए, तो यकीनन मियां नवाज शरीफ भी इसी कौम का हिस्सा हैं, चीफ एग्जीक्यूटिव हैं, यकीनन उनको ये कंसर्न होगा और वो देख रहे होंगे। और मैं समझता हूं कि इस दौरान जो तब्दीलियां आ रही हैं शायद ये भी एक वजह है। राइट। प्रोग्राम में वक्त तो एक ब्रेक है, वापस आएंगे तो पाकिस्तान क्रिकेट के बारे में तो बात करेंगे सरफराज नवाज साहब से, लेकिन चेयरमैन सेनेटशिप के ऊपर असूल, नजरियात, मफादात ये कहां जाएंगे, इस पर जरा बात करेंगे। पाकिस्तान की रियल पॉलिटिक्स का आपको फेस दिखाते हैं ब्रेक के बाद। तो शहबाज शरीफ साहब ने 15 साल बाद अल्ताफ हुसैन साहब से टेलीफोनिक राब्ता किया है चेयरमैन सेनेट की इलेक्शन के लिए। मियां साहब, बदलता है रंगे आसमां कैसे कैसे? नहीं, देखें कामरान साहब, बात यह है कि सियासी जमातों के एक दूसरे से राब्ते रहते हैं। ये कोई 15 साल बाद, मेरी यार सुने, ये कोई सुरख लकीर या कबायली जंग नहीं होती कि एक दूसरे से राब्ता नहीं हो सकता। हमारे तमाम जो पार्लियामान के अंदर मौजूद हैं जमातें सबसे राब्ते में हैं, मुशावरत हो रही है हमारी। एक सवाल का जवाब दें मुझे कि आप, जिस तरह मैंने पीपल्स पार्टी से पूछा था, उन्होंने पिछले दिनों एमक्यूएम के ऊपर और एमक्यूएम ने उनके ऊपर इतने बड़े बड़े हमले किए, उसके बावजूद पार्लियामानी इत्तेहाद हो गया, वो पूरा सिंध स्वीप कर गए। अब आपकी पार्टी, आप डिबेट निकाल के देख लें, सर मैं अपनी बात नहीं कर रहा, पाकिस्तान जहान के मीडिया चैनल्स के ऊपर और इवन इलेक्शन के आप लोगों ने लड़े, कराची के अंदर जाके, सिंध में जाके, एमक्यूएम पे आपने भत्ता माफिया, बोरीमंद माफिया, पता नहीं क्या क्या इल्जाम लगाए, उन्होंने रिटर्न आपके ऊपर बड़े इल्जाम लगाए एमक्यूएम ने कि जी आपने सुबाइयत को फैलाया। ये उसके बावजूद आज सब कुछ आप भूल जाएंगे सिर्फ चेयरमैन सेनेट की पोस्ट के लिए, आप भी और वो भी। अगर कामरान फिर दिल की बात आप पूछते हैं या जो जमात के अंदर जो कंसेंसस है जिस बात पे, हमारी ख्वाहिश है कि क्योंकि हम हुकूमती जमात हैं, ठीक है, हम चाहते हैं कि कंसेंसस से जो भी पार्लियामान में जमातें मौजूद हैं सबके कंसेंसस से चेयरमैन का और डिप्टी चेयरमैन का इंतखाब हो, और ये भी हम अपनी कुर्बानी ख्वाहिशात की देने के लिए तैयार हैं। मगर हम चाहते हैं कि छोटे सूबों से वो एक चेयरमैन और डिप्टी चेयरमैन आए। क्यों आए? एक देखें, माजी मकसद ये सेनेट का वैसे तो कि छोटे सूबों की तर्जुमानी नहीं, जो कौम परस्त जमातें जिस तरह वहां बात करती हैं एहसास महरूमी की, जिस तरह पंजाब को गाली दी जाती है, हम चाहते हैं उसमें न सिर्फ इससे इस फेल से कमी आएगी। तो आप सीरियसली सोच रहे हैं कि कोई छोटी पार्टी बलोचिस्तान की? नहीं, बलोचिस्तान जरूरी नहीं है। अच्छा। बाकी 2 सूबे भी हैं, तीनों सूबों से आए, इसलिए आए कि देखें, एक मिनट मुझे दे दें कामरान, देखें माजी में ऐसा हुआ है कि, बल्कि अगर हाल की बात करें तो हमने तो सबसे पहले ये किया कि बलूचिस्तान में कौम परस्त जमातों को हुकूमत बनाने की दावत दी। हमारे पास अददी बर्तरी भी थी, इसके बावजूद भी। इसी तरह आप देखें खैबर पख्तूनख्वा में हमने 4 माह हासिल साहब के बनने के चांस हैं। नहीं, मेरी एक सेकंड, इसके बावजूद भी मैं ये कहूंगा कि 4 माह धरने के दौरान भी उस सूबाई क्यादत जो है पीटीआई की सूबाई क्यादत बिल्कुल, हालांकि मौलाना फजल रहमान ने आपको बहुत कहा कि आप राब्ते में थे, और आज भी हम राब्ते में हैं, एक दूसरे को ये नहीं चाहते हम। ये बात आप अप्रिशिएटेबल मैं कह रहा हूँ, लेकिन हासिल बदंजो साहब की तरफ क्यों रिकमेंड, मैं जराए से इत्तला आई है कि शायद आप उनको करें। अच्छा, नहीं, ये बिल्कुल उनको कंसिडर जरूर किया जा रहा है, मगर कोई हतमी फैसला नहीं हुआ। निगरान साहबा, आपसे सबसे पहले मैं जानना चाहूंगा कि इलेक्शन के दिन आपको क्या हुआ? आप तो हॉस्पिटल में, पहले आप असेंबली में थी, उसके बाद हॉस्पिटल चले गई, ये तो बताइए हुआ क्या? फिर मैं पूछता हूँ सेनेट का इलेक्शन भी आपसे। जी कामरान, सबसे पहले तो बात यह है कि इंसाफ के दावेदारों ने जब सुबह सबसे पहले जो है तो हमने इलेक्शन कमीशन से, यहाँ पे हमारी जो इत्तेहादी जमातें थी, तो हम सब लोगों ने मिलकर गए और हमने इलेक्शन कमीशन से कहा कि जी हमें पता चला है कि चूंकि ये वोट जो है तो वो एक चेन बनेगी बाहर जाने के लिए, तो ये वोट, सबसे पहला वोट जो है वो वजीर ज़मान नून के एमपीए में, जो कि इनसे बागी हो चुका है इनके रवैयों की वजह से, तो उसने कास्ट किया। फिर उसके बाद दूसरा वोट जो था वो मेरा था। तीसरा वोट जमात इस्लामी का जो सैयद गुल साहब है, उन्होंने जब कास्ट किया तो मुझे पता चल गया कि उसने वोट जो है तो वो खाली पर्चियां फेंकी हैं। अच्छा। तो उस पर जब चौथा वोट आया, वो जियाउल्लाह अफरीदी साहब जो इनके मिनिस्टर है माइंस के, और जहांगीर तरीर साहब के बिल्कुल राइट पाकिस्तान तहरीक इंसाफ की बात कर रही है ना? तो जी, मैं पाकिस्तान तहरीक इंसाफ की बात कर रहा हूँ। नून पे मैं जी तहरीक इंसाफ की, इस वक्त जब माइंस के मिनिस्टर हैं तो वो तहरीक इंसाफ से ही है।
تو انہوں نے بہت گندی گالی نکالی اور پھر اس کے بعد گالیوں پہ گالیاں مجھے دینے آپ کو گندی گالیاں دی لیکن جی بالکل یہ آن ریکارڈ ہے، الیکشن کمیشن کے سامنے ہے، ان کے جو سو کالڈ انصاف کے دعوے دار ہیں یہ ان لوگوں کے سامنے گالیاں دی، اس کا جواب پھر میں نے بھی نہیں چھوڑا. لیکن بات یہ ہے کہ ایک مرد جب کسی عورت کو گالی دیتا ہے تو ظاہر ہے کہ اس کا ریئیکشن جو ہے تو وہ بہت خراب ہوتا ہے. لیکن میں نے پھر بھی جب وہ چلا گیا اپنی پرچی لے کر سی ایم ہاؤس ٹک مارک کرانے کے لیے تو پھر ان کا ایک چوتھا ایم پی ہے جو کہ جس کا نام ہے محمود جان، وہ نے جب ہم لوگوں نے پولنگ رکوا دی کیونکہ ہمیں یہ خدشہ تھا، ہم نے میڈیا انہوں نے میڈیا کو اندر آنے نہیں دیا جبکہ پورے پاکستان میں میڈیا الاؤ تھا، اور میں میڈیا کو جب اندر لے کر آئی کیونکہ مجھے پتا تھا کہ یہ ان لوگوں نے بہت دھاندلی کرنی ہے، ان لوگوں نے ایک ایسے طریقے سے دھاندلی کرنی ہے کہ لوگوں کو یہ اپنا آپ صاف بھی قرار دے اور اس کے باوجود دھاندلی بھی ہو. تو اس پہ جب میڈیا کو یہ اندر نہیں جانے دے رہے تھے، اور مجھے افسوس سے کہنا پڑتا ہے کہ پی ٹی آئی کے جو لوگ ہیں انہوں نے ہماری ایک یہاں پہ جرنلسٹ ہیں جو فیمیل ہے اس کو بھی بہت گندی گالیاں دی اور اس کو بھی بہت چلے میں پوچھ لیتا ہوں شبلی فراز صاحب تو خیر بڑے بھلے آدمی میں بات نہیں کامران صاحب میری بات پہلے سن لیں. مجھے جب ان کے ایم پی اے نے دھکا دیا تو میں 8-9 گھنٹے اسی سویلنگ سے اپنی پارٹی کے لیے کام کرتی رہی، لیکن شام کو 7 بجے جب سویلنگ زیادہ ہو گئی تو لیڈی ریڈنگ ہاسپٹل گئی. ابھی میرا پاؤں شاید آپ کا کیمرہ نہ دکھا سکے کہ مجھے پتا ہے آپ کا کافی آپ کو چوٹ لگی ہے، بالکل آپ ہاسپٹل میں تھیں، بالکل آپ صحیح کہہ رہی ہیں. شبلی فراز صاحب یہ تو بڑی غلط روایات ہے اگر پاکستان تحریک انصاف نے اس طرح بہیو کیا ہے جس طرح نگہت صاحبہ فرما رہی ہیں، اور ہاسپٹل تو یہ گئی ہوئی تھی ہمیں ہی پتا ہے، اس طرح دھماک کر کے تو نہیں نا الیکشن جیتا جاتا جناب، یہ تو بڑا زیادتی ہے اگر ایسا ہوا. بڑی واقعی آپ صحیح کہہ رہے ہیں، اگر اس طرح ہو تو جہاں تک نگہت اور اکرزئی صاحبہ کا تعلق ہے تو میں کیا کہہ سکتا ہوں سوائے ایک مصرے کے کہ شہر کے سارے چراغوں کو ہوا جانتی ہے. بات یہ ہے کہ جو پاکستان تحریک انصاف نے خیبر پختونخوا شبلی صاحب یہ ذرا ایکسپلین کریں، یہ آپ نے شعر تو بڑا اچھا پڑھا لگتا ہے، احمد فراز صاحب کا پڑھا ہے، لیکن یہ جو آپ نے یہ مطلب کیا ہے اس کا کہ نگہت صاحبہ کو کس حساب سے لوگ جانتے ہیں کہ وہ کوئی وہی ہے دوسری پارٹی کے اوپر سارے چراغوں کو ہوا جانتی ہے. اچھا دیکھیں بات یہ ہے کہ یہ تو اپنی پارٹی سے وفاداری کے لیے مجھے سب لوگ دنیا جانتی ہے. بالکل جی بالکل، اور وہ جس وجہ شہرت آپ کی ہم سب جانتے ہیں. اچھا جی میں یہ بنیادی طور پہ جو میں بتا دوں تو پتہ چل جائے گا. دیکھیں جی یہ دیکھیں یہ میں نے کہا نا کہ ان کو سب جانتے ہیں، یہ اسی طرح کی باتیں کریں گی. بات یہ ہے جی کہ بجائے اس کے کہ ہم خیبر پختونخوا کے پاکستان تحریک انصاف کے ایم پی ایز کو سلوٹ کرتے ہیں کہ انہوں نے باوجود کہ اتنی زیادہ پاکستان پیپلز پارٹی نے اور کچھ اور لوگوں نے بھی جس طرح کے یہ میدان میں خریدار بھیجے تھے، ضمیر کے خریدار بھیجے تھے، وہ ان کو منہ کی کھانی پڑی اور ہمارا ایک ووٹ بھی باہر نہیں گیا. ہمارے جتنے بھی ممبرز تھے انہوں نے وہ کروڑوں روپے ٹھکرا کے اور پارٹی کی انسٹرکشنز پہ پارٹی کینڈیڈیٹ کو ووٹ دیا، ہمارا ایک ووٹ باہر نہیں گیا، سارے ووٹ. اور دوسری بات یہ ہے کہ جس پارٹی کی یہ نمائندگی کر رہی ہیں مجھے یہ بتائیں کہ ان کے جو ایک سینیٹر منتخب ہوا ہے ان کی سیٹیں ان کی خیبر پختونخوا میں کتنی ہیں؟ 5 سیٹیں ہیں، جس کی بنیاد پہ انہوں نے 4 کینڈیڈیٹ کھڑے کیے تھے. مجھے یہ بتائیں آپ بعد میں دیں جب آپ کی باری آئے نگہت اور اکرزئی. میں آپ کو بتاؤں کہ یہ کیسے الیکٹ ہوئے ہیں 5 جب ہمارا کوئی ممبر. آپ بات چھوڑیں، آپ مجھے بات کرنے دیں. نگہت آپ سچائی کو سنیں، یہ ادھر کی نہیں ہے، آپ کی اسمبلی نہیں ہے کہ ادھر آپ شور کرتے رہیں. میں آپ کو بتاتا ہوں کہ یہ ووٹ خریدے ہیں انہوں نے کس سے خریدے ہیں یہ بتائیں. ان سے یہ پوچھیں کہ 5 ممبرز تھے ان کے اور انہوں نے کس کو خریدا ہے جس کی وجہ سے ان کا ممبر الیکٹ ہوا ہے. مجھے اس چیز کا بتائیں پشاور گولف کلب میں 3 نمبر 4 نمبر کمرہ کس نے لیا ہوا تھا؟ ادھر کون آ رہا تھا؟ ان کی اجازت سے ایک سیکنڈ یہ ہے کہ ان لوگوں کو بات بھی نہیں کرنی چاہیے، ان کو تو شرم آنی چاہیے. پاکستان تحریک انصاف نے خیبر پختونخوا کے عوام میں اور پورے پاکستان میں یہ ثابت کر دیا ہے کہ خیبر پختونخوا کے عوام کے نمائندے بےکاؤ مال نہیں ہیں، اور انہوں نے اس ساری آفر کو ٹکرا کے شبلی صاحب نگہت صاحبہ کا میں پوائنٹ آف ویو لے لوں خیبر پختونخوا کی اور ملک کی سیاست شبلی صاحب کا یہ پوائنٹ آ گیا، یہی ہمارا مقصد تھا. نگہت صاحبہ آپ نے کوئی ایسا کچھ کام کیا ہوا تھا وہاں پہ خریدنے کے لیے ووٹ کا جوڑ توڑ جس کو ہم بہت ہی برا سمجھتے ہیں اب تو پارلیمانی روایات میں سے پوچھیں گولف کورس پشاور میں کون بیٹھے تھے؟ میں شبلی صاحب کے کمرہ نمبر 3 اور 4 میں بتا دوں
मेरी बात सुने, 3 और 4 और 5 को छोड़ दें, जो कुछ एनेक्सियो में हो रहा है, सीएम एनेक्सियो में हो रहा है, वो भी हमें पता है। हम जहां मर्जी बैठे हैं, हम एमपीएज हैं, हमारा कोई मेंबर नहीं बेका, हमारा कोई मेंबर नहीं बेका। मैं इनके कोई मुंह नहीं लगना चाहती हूँ, बहुत इनके मुंह लग चुके हैं। और इसके बाद जो है, जो तहरीक इस्तकाक में लेकर आ रही हूँ, इनके मिनिस्टर भी जवाब देंगे। कामरान साहब, 5 सीटें पाकिस्तान पीपल्स पार्टी की, 5 वोट हमें एएनपी के मिले फर्स्ट प्रियॉरिटी पे, 10 वोट हो गए। उसके बाद 17 वोट जो जमीयत उलमाए इस्लाम फे के सेकंड प्रियॉरिटी, हमें 12 वोट मिले, उससे ज्यादा हमें वोट नहीं मिले, ये मुझे बता दे। और अब इस पे जो डन होगा, और इसको मैं बता रही हूं कि इसके जो सेनेटर हैं मोहसिन अजीज साहब, आज आपके प्रोग्राम में मैं पहला नाम उसका फाश कर रही हूं। मोहसिन अजीज से पूछो कि वो बच्चों के सर पे कुरान खाए कि उससे मुझे 4 करोड़ रुपए की ऑफर किया कि नहीं किया है। मैं सियासत छोड़ दूंगी, वरना ये लोग सियासत छोड़ दे। अच्छा, ये तो शिबली साहब आपको पता करना चाहिए। मोहसिन अजीज साहब का नाम दे रही हूँ, 4 करोड़ की ऑफर की। मोहसिन अजीज साहब को क्या खरीदने की जरूरत है भाई? वो किसी को वोट खरीदने के, हमारे जब अपने मेंबर्स थे, पूरे मेंबर्स थे, हमारे पूरे मेंबर्स थे, हमें क्यों खरीदने की जरूरत है? हमारे 71 लोग थे, हमें चाहिए थे 68 लोग, तो हम क्यों खरीदेंगे? अच्छा, वैसे जो कह रहे हैं ना शिबली साहब, मैं इनके बड़ा एहतराम करता हूँ, अहमद फराज साहब के बेटे हैं। निकट एक सेकंड, झूठ बोलने का तो आप लोगों को ऐसा तरीका आता है कि जो झूठ बोलना जो है, तो कोई आपसे, आपके सीएम से। वैसे जी बड़ी अजीब सी बात है कि पाकिस्तान में पार्लियामेंटेरियन एक दूसरे पे रिश्वत के इल्जाम लगा रहे हैं। 4 करोड़ का इल्जाम लगा दिया है अपना निकत अजीज साहबा ने। काम क्या होगा? इलेक्शन ये तो मोहसिन अजीज इनको अदालत ले जाएंगे, इनसे पूछे ना, इनसे पूछे मोहसिन अजीज साहब। लेकिन अगर वो मैडम कह रही हैं शिबली साहब, तो कोई तो वजन होगा, वो झूठ बोलने की क्या जरूरत है? निकत अजीज साहब मेरे पास गवाह मौजूद है, आप उनको ले आए। नहीं, अगर निकत, वो आपका नाम नहीं ले रही, किसी उनका नाम क्यों ले रही है मोहसिन अजीज साहब का? मैं कह रहा हूँ कि कोई बात तो होगी। दुआ निकत साहब एक सेकंड मुझे अगर दें, निकत एक सेकंड, शिबली साहब एक सेकंड, मियाँ साहब कहना चाहते हैं। मेरी गुजारिश ये है शिबली साहब कि अगर आपने खरीदो फरोख्त नहीं करनी थी, तो जिन लोगों को आपने उम्मीदवार बनाया, क्या वो फरिश्ते थे? वही लोग थे जो पैसा खर्च कर सकते थे। आपके अलावा कोई उम्मीदवार उनका ऐसा नहीं था पीटीआई का जो खरीदो फरोख्त ना कर सकता हो। अब दूसरी बात, मैं एक और जो निगत साहब बात कर रही हैं, भाई आपने, मुझे आपसे तवक्को ये थी कि आप मजम्मत करते कि जो निगत साहबा से हुआ, लेकिन मुझे ये भी बताएं कि क्या जवेद नसीम जो आपके एमपी हैं, आज ही वो कह रहे थे कि मेरी वालदा के बालों से पकड़कर उसको घसीटा गया पीटीआई के लोगों ने। मुझे ये बताएं कि क्या ये कल्चर, कैसा कल्चर आप दे रहे हैं या कैसी तब्दीली लेकर आ रहे हैं खैबर पख्तूनख्वा में? एक मुझे और कहना है कि अगर आप खैबर पख्तूनख्वा में जो 8 घंटे पोलिंग जो है वो डिले हुई है, अगर यही वाकया किसी और सूबा में होया होता, तो मुझे आप बताएं इमरान खान या मीडिया जो कुछ कहता वो नाकाबिले बयान था। मगर ये भी तो आप बताएं कि 8 घंटे वहां होता क्या रहा है? मुंतखब लोगों के वोट जो हैं वो 8 घंटे डिले हुए। चलिए जवाब सुन ले उनका। जी जावेद साहब, मैं इसका जवाब देता हूं। जावेद साहब, ये बात आप मुझसे नहीं पूछे कि पाकिस्तान के अवाम को आप डिस्ट्रैक्ट करने की कोशिश कर रहे हैं। आपके मेंबर्स वहां पे मौजूद थे, आपके कैंडिडेट्स वहां पे मौजूद थे, उनको सब पता है कि क्या हुआ है। आप यही तो निगत बता रही हैं, किन लोगों ने बता रही है भाई, किन लोगों ने किया ये निगत और अफजई, जवेद नसीम को आने नहीं दिया गया। देखिए, जो टीम हारती है वो हमेशा डिस्टर्बेंस क्रिएट करती है। फिर यही आप जनरल इंतखाबात में आपने किया, फिर ये भी आप मान रहे हैं कि जनरल इंतखाबात में भी आप हार गए, इसीलिए आप शोर डाल रहे हैं। एक चीज दोहरा म्यार न रखें ना, डिस्टर्ब हो जाए, दोहरा म्यार न रखें। 12 वोटों का जवाब है आपकी बात में कि आप एक बार बोल रहे हैं। मियां साहब 1 मिनट ठहरिए सिर्फ। ठीक है जी, ये मुझे 12 वोटों का जवाब दे दे। मैंने इनको हिसाब दे दिया है कि हमारे ये वोट बनते थे। मुझे 15 वोटों का आप हिसाब देंगे, आप अब ये मुझे जवाब दे। मैं नाजी साहब को बताऊंगा, आप मुझे बताएं कि आप गोल्फ क्लब में गोल्फ क्लब के कमरा नंबर 3 और 4 में क्या कर रहे थे आप? यार एक तो परवेज खट्टर, शिबली भाई, मैं तो आपको प्रिसाइज जगह कमरा नंबर बता रहा हूँ। 1 मिनट, ये जो आप जब इस तरह कहते हैं ना कमरा नंबर 3 और 4 में क्या कर रहे थे, लोग छंबे में आ जाते हैं, पता नहीं जहन कहां से। आप बताए उसे 3 और 4 में क्या हो रहा था ऐसा? लोगों को बताइए क्या हो 3 और 4। उन्होंने तो बताया, आप भी बता दें। इनसे पूछ ले। शिबली साहब बताए ना, इल्जाम लगाया तो पूरा करेगा उसको। क्या होता है? देखिए, एक क्या हो रहा था? खरीदो फरोख्त हो रही थी भाई,
उसमें आप कौन बैठे थे वो जरा आप भी थोड़ी नाजी साहब आपको आवाज आ रही है मेरी? 1 मिनट। 12 वोट शिबली साहब, मुझे आपसे उम्मीद नहीं थी, मुझे आपसे ये उम्मीद नहीं था, क्योंकि एक आप पैसे के बगैर आए हैं, बाकी आपके सारे कैंडिडेट्स, आपकी समीना आबिद कहाँ की कैंडिडेट थी, आपके नोमान वजीर कहाँ के कैंडिडेट थे, आपके मोहसिन अजीज कहाँ के कैंडिडेट थे, सारे बिलियनियर्स थे। इसके अलावा मुझे एक चीज का एक और जवाब दे दे शिबली साहब, मैं आपकी इज्जत करती हूँ, मैं आप जैसी लोगों की गुर्बत पे आते हैं ना, और जिनके पास पैसा नहीं होता लेकिन वो सियासत में आते हैं, तो मैं उनकी इज्जत करती हूँ, क्योंकि मैं खुद भी ऐसे ही खानदान से आई हूँ जिनके पास पैसा नहीं है लेकिन अपने किरदार की वजह से आज सियासत में हूँ। मुझे ये बता दें कि तरक्की साहब, जो लियाकत तरक्की साहब है, उनकी 5 नशिस्तें हैं हाउस के अंदर, उनके वालिद साहब जो लियाकत तरक्की है, जो बिलियनियर है, उन्होंने एक दिन पहले पार्टी को ज्वाइन किया, अपनी पार्टी उनकी पिर्च प्याली के नाम से रजिस्टर है, उन्होंने अपनी पार्टी से साहब ये ब्रेक में जाने का कहा जा रहा है, ज्वाइन किया, और मुझे अब 12 वोटों का जवाब तहरीक आपने बड़ी इंपॉर्टेंट बात की है। 4 करोड़ रुपया मोहसिन अजीज साहब पाकिस्तान तहरीक इंसाफ के MP है, बिल्कुल ऑफर किया और ठुकराया है, ठुकराया आपने। ये बड़ा इल्जाम है। इमरान खान साहब अगर वो प्रोग्राम ये देख रहे हैं तो उनके लिए भी ये कमेटी बिठाएं, इसके ऊपर इंक्वायरी कराएं। ये बड़ा इंपॉर्टेंट इल्जाम लगा दिया उन्होंने मोहसिन अजीज साहब जो PTI के सेनेटर हैं कि 4 करोड़ रुपए की उन्होंने ऑफर की मैडम को। फिर जब ब्रेक से वापस आएंगे तो सरफराज नवाज साहब और नजीर हाजी साहब से बात करते हैं। सरफराज नवाज साहब आपको मेरी आवाज आ रही है? जी। सरफराज साहब वैसे तो आप क्रिकेटर हैं लेकिन आप पाकिस्तान के शहरी भी हैं, तो आपका अपना टेक क्या है जब इतने हैवी लेवल इल्जाम लगते हैं? आप तो जुआ माफिया की बात क्रिकेट में कर रहे हैं, यहाँ पे तो सेनेट के इलेक्शन में जो है माफिया चल रहे हैं आपके सामने। वो तो देखें, इमरान खान ने खुद कहा था 15 करोड़ उसको ऑफर हुई थी। हाँ जी। और ये वाज़ेह, अगर इमरान को कोई ऑफर कर सकता है तो दूसरों को भी ऑफर हो सकती है। तो ये तो देखें, जब मैं आपको एक बताता हूँ जी, जब मैं MPA था और उस एडवाइजर भी था बेनजीर के साथ, तो खालिद खर मुझे साथ लेके जाता था जी, और ब्रीफ केस फुल ऑफ नोट्स। अच्छा। क्योंकि मेरे MPA वाकफ थे, तो वो जाके डीलिंग होती थी, फिर MPO को जमा करना। ये तो पुराना आ रहा है और मियां नवाशी साहब के दौर से शुरू हुआ ये ज्यादा। अच्छा। और अब ये बढ़ता जा रहा है। अब अच्छा, वैसे ना सरफराज नवाज साहब, मैं आपका बड़ा एहतराम करता हूं, अच्छे आप क्रिकेटर रहे हैं, कौमी हीरो रहे हैं, लेकिन मेरी गुजारिश ये है कि तमाम पार्लियामेंटेरियन के बारे में ये बात करना वो मुनासिब नहीं होगा। इसमें चंद लोग ऐसे होते हैं, वो हर दौर में रहे हैं, वो इस दौर हो या पुराना दौर हो। साहब, मियां जावेद लतीफ साहब का ये कहना है कि सारे बराबर नहीं होते एक जैसे, लेकिन बहरहाल ये मौकफ है। मैंने साहब की तो बात की नहीं है, वो तो मियां नवाज साहब की बात की है कि जो बिक सकते हैं, लेकिन मैं उनको खरीदने जाते हैं। माजी से सबक सीखना चाहिए। निखिल साहिबा, आप अपने इल्जाम पे कायम है? मोहसिन अजीज साहब ने आपको जो सेनेटर है PTI के 4 करोड़ रुपए ऑफर किया। निखिल साहिबा, आपको मेरी आवाज आ रही है? राइट। मैं शिबली फराज साहब जरा इन्वेस्टिगेट जरूर कराइएगा, बड़ा इन्होंने अहम इल्जाम लगा दिया आपके सेनेटर के ऊपर, पहली दफा नाम भी ले दिया उन्होंने, तो ये बड़ी इन्वेस्टिगेशन होनी चाहिए शिबली साहब। नहीं जी, देखें ये बहुत ही इर्रेस्पॉन्सिबल एटीट्यूड है। देखें, एक ऐसी पार्टी जिसके के लीडर ने ओपन अपना सेनेट इंतखाबात की मुखालिफत की है, उस पार्टी की एक कारकुन कह रही है कि उनको दिया गया है। हमने तो पाकिस्तान तहरीक इंसाफ तो ठीक है सर, ये ऐसे लोगों को चुना है उन्होंने। शिबली भाई, वक्त खत्म हो गया, लेकिन हमारे मशकूर रहे मियां साहब, वक्त खत्म हो गया, आपकी चीजें वापस लुटाई हमने। कल तक के लिए व्यूअर्स इजाजत।